सचो सतराम पासा सन 17 धाम यवतमाल जी आशीर्वाद में पूज पंचायत यवतमाल एसएसबी मंदिर ऐसे संगत दिव्यनिशन वो दिल्ली प्यार बनभूमि थे उनसे साईं जी आशीर्वाद पाए हुए आए स्वयं शुद्ध में सब भाव ऐसी संगत के पूज साहब सन 17 धाम राठी साहब की तरफ आशीर्वाद शुभकामना आए बात उन्हीं से साईं जी राम तो नहीं ला तो जो मकसद हुआ है पहले जीवन के सही राह पहली जिंदगी के सही रास्ते पे हालात सही राह दिया सही रास्ते पे हालात कोई नहीं करे छता सब इंसान है असली जीवन वो इंसानियत संभाया इतनी रहमत कही है जो साथ थोड़ो सिर्फ पंहिंजो पान के बदला असं सब कुछ बदल नहीं असं घनी चेंज सिर्फ असं हल्की चेंज दे असं जी कोई कम करना असा वही कुछ चाहिए असा जी हलना तीए हल असा जी रहना असा तीए रहो सिर्फ थोड़ो बेहतर अंदाज में थोड़ो चलने तरीके से जी असा सब ॻाल्हाईंदा पर असां थोरो बहितर अंदाज़ सां ॻाल्हायूं असां पंहिंजी ज़बान खे थोरो बहितर कयूं तो सब कुछ बदल जाए असां पंहिंजी ज़बान में थोरो सो प्यार ॾियूं असांजो सब कुछ बदल असली जबान है अहड़िया जिसे बस में सब कुछ है जिसे बस में कुछ भी नहीं उनके बस में सब कुछ भी है उनके बस में कुछ भी नहीं भाई गालियों असली गाली का ध्यान रखो जो असली जबान के वास में सब कुछ उयो तो थोड़ो प्यार भरे वाला है थोड़ो मोहब्बत भरे वाला है थोड़ो सिर्फ श्रद्धा वाला है तब उन्हें खूब एक ही में पैजो करे बैठे सब मिलाए उनके सम्मान सबनी के उन्हीं के लाए सम्मान ऐसे की जबान वह अहलिया
जेका अगर कैसा कोई गलत ॻाल्हाए त पोइ साम्हूं मौक़ो अहिड़ो ईंदो आहे जो कोई ॾंद न आहे बचंदो, पंहिंजो मुंहुं भॼाए विझंदी आहे। इहा ज़बान मुंहुं खे सम्मान ते ॾियारींदी आहे, इज़त ते ॾियारींदी आहे, ऐं इहा ई मुंहुं में भॼाए विझंदी आहे। तंहिंजे करे असांजी ज़बान खे एतिरो पावर आहे जो असांखे इज़त जी ऊचाइनि ताईं चाढ़े छॾे, ऐं इन ज़बान खे एतिरो पावर आहे जो सभु कुझु मिठी में मिलाए छॾे। ऐं ज़बान जे बसि ॿिए तरफ़ ॾिसंदासीं कुझु जेको उनजे हथ कुझु आहे, छाकाणि त जेको असां उनखां ॻाल्हाईंदासीं उहा ई ॻाल्हाईंदी। ज़बान जे हथ कुझु न जेको असां उहो ॻाल्हाईंदासीं उहो असांजे अंदरि न हूंदो, जेको असां चाहींदासीं उहो ॻाल्हाईंदी। असां चाहींदासीं उहो मिठो ॻाल्हाईंदी, असां चाहींदासीं उहो कड़वो ॻाल्हाईंदी। तंहिंजे करे ज़बान जे हथ में कुझु बि कोन्हे। असां जॾहिं चवंदा आहियूं ज़बान मुंहिंजी आहे, ज़बान मुंहिंजी आहे त मुंहिंजी मुल्कियत आहे, मां जेको चाहियां कड़वो कमु वठां, मां जेको चाहियां तीअं उनखे हलायां, उनजे बस कुझु न कोन्हे। असांखे सिर्फ़ु हिकिड़ी चीज़ यादि रखणु खपे ज़िंदगी में, जेका चीज़ असांजी आहे मालिक असांखे ॾिनी आहे, असां उनजा मालिक बणिजूं। मालिक असांखे मालिक बनाए करे मोकिलियो, असांखे ग़ुलाम बनाए करे न मोकिलियो। जंहिं ॾींहुं या जेस ताईं असां नौकर खां सही कमु वठंदासीं त पोइ असां मालिक हूंदासीं। जंहिं ॾींहुं असांखे नौकर पंहिंजी मर्ज़ी सां हलायो असां नौकर जा नौकर बणिजी वेंदासीं, पोइ असां मालिक असांजे बि असां कोई कारोबार कयूं, कोई बिज़नेस कयूं, कंहिंजो घर हुजे, कुझु बि हुजे, जंहिं ॾींहुं असांखे लॻे त मां पंहिंजी मर्ज़ी सां कमु वारे खे हलाए सघां थो, असां मालिक हूं जेको चवंदासीं उहो कयूं। पर जंहिं ॾींहुं असांखे लॻे इहो न हूंदो त मुंहिंजो छा थींदो, या जीअं उहो चाहे तीअं मुंहिंजा कन भरे मूंखे हलाए, त पोइ उन ॾींहुं असां पंहिंजो मन खे मालिक न सम्झो, असां नौकर सम्झो। तंहिंजे करे असां जेको चवंदा आहियूं ज़बान असांजी आहे, त पोइ ज़बान जा मालिक असां, ऐं पोइ जेको बि कुझु कराईंदासीं उहो कराइण वारा बि असां, ज़बान जे बसि कुझु कोन्हे। तंहिंजे करे ज़बान असांजे कंट्रोल में हुजणु खपे, न के करे असां इहो लफ़्ज़ इस्तेमालु कयूं त मुंहिंजी ज़बान फिसली वई, मुंहिंजे मुंहुं में जा निकिरी वियो, मुंहिंजे मुंहुं में छो निकिरियो, जो वास्तो आहे न। छाकाणि जेको ई कुझु असां कंदासीं उहो ज़बान जो वास्तो न हूंदो, उहो पाप ऐं पुण्य, इज़त ऐं रुसवाई, शान मान ऐं हानि, उहो सभु असांजी हूंदी। जेको असांजो ज़बान ॻाल्हाईंदी, असां कोई कारोबार कंदासीं ॻाल्हाईंदी ज़बान, लेकिन नफ़ो बि असांजो हूंदो, नुक़सान बि असांजो हूंदो, ज़बान जो थोरो असां था सघूं। तंहिंजे करे पाप बि असांजो हूंदो, पुण्य बि असांजो हूंदो, इज़त बि असांजी हूंदी, रुसवाई बि असांजी हूंदी, नफ़ो बि असांजो हूंदो, नुक़सान बि असांजो हूंदो। जेको कुझु हूंदो उहो
असां जो हूंदो ज़बान बनो तंहिंजे करे सभ खां पहिरीं असांखे यादि रखणु खपे त मालिक ज़बान जेका असांखे ॾिनी आहे उनजो मालिक असांखे बनाए पियो पोइ जेकॾहिं उनखे असां मालिक थी करे हलाईंदासीं त पोइ असां हर जॻह ते इज़त मान ऐं शान पाईंदासीं जेकॾहिं वस थी वियासीं असां नौकर थी वियासीं कुछ भी निकलियो कंहिंखे कुझु चई छॾियोसीं कुझु बि थियो त पोइ उहो पाप असां ते हूंदो छाकाणि असां कंहिंखे न संभाले सघियासीं जीअं असांजो कारोबार हुजे असांजो घर हुजे असांजो परिवार हुजे काई बि चीज़ असांखे हुजे जेके असां घर जा वॾा ऐं कारोबार जा मालिक असां उहो हलाईंदा जेकॾहिं असां घर खे सही नमूने हलायोसीं त शान मान इज़त असांजी हूंदी जेकॾहिं न हलायोसीं त पोइ सभु कुझु नुक़सान ॾेई सघियो ऐं असां अगरि पंहिंजो पाण खे ॾिसंदासीं त कुदरत असां सभिनी खे संभालण वारो बनाए असां जिते पंहिंजो पाण खे ॾिसंदासीं असां पंहिंजे घर पंहिंजे कारोबार पंहिंजे शहर कंहिं संस्था कंहिं पोस्ट जा वॾा आहियूं त पोइ जिते असां पंहिंजे फर्ज़नि खे पूरा करंदासीं असां उनखे चङे नमूने संभालींदासीं त पोइ असांखे केतिरी ख़ुशी थींदी आहे केतिरी इज़त हूंदी आहे केतिरो पंहिंजो बहितर सम्झंदो पर जिते असांखे न संभाले सघनि असांजे हथों निकिरी वेंदी आहे त पोइ ॿियनि खे छॾूं असां पंहिंजो पाण खे बि चङो कोन सम्झंदा असां पंहिंजो पाण खे बि असांखे चङो न लॻंदो आहे जेकॾहिं जेका चीज़ असांजे हथ मां निकिरंदी आहे उहा चीज़ असांखे चङी कोन लॻे ॿियनि खे छॾूं पंहिंजो पाण खे बि बहितर करे लॻे असां ॾिसण जा घर परिवार माहौल संसार शहर कंहिं संस्था कंहिं पोस्ट जा वॾा हूंदासीं पर असांखे सुकून न हूंदो शांती न हूंदी जेके पूरा उतरंदासीं असांखे सुकून हूंदो शांति हूंदी पंहिंजो पाण खे बहितर नमूने महसूसु कंदासीं साॻे नमूने ज़बान जा मालिक बि असां ईअं बि चऊं त ज़बान असांजी मालिक आहे ज़बान खे हलाइण वारा असां तंहिंजे करे असांजी जेतिरी ज़बान बहितर हुजणु खपे ओतिरो असां पाण बहितर हुजणु खपे ओतिरो असां पाण पावरफुल हुजणु खपे असांजी ज़बान जेतिरी पावरफुल आहे उनखां कई गुना वधीक असां पाण ताक़तवर पाण शक्तिशाली असां सभु ज़बान में न सम्झूं जेतिरो ज़बान असांजे वास जी आहे असां थोरो कुझु ॻाल्हायूं ज़बान असांजी हक़ीक़त में हल्की चीज़ आहे कोई वॾी चीज़ कोन्हे असां पंहिंजी ज़बान ते ॾिसंदासीं असां पंहिंजा ज़बान सां ॻाल्हायूं त जेको वेझो हूंदो उन सां ॻाल्हाईंदासीं जेको नज़दीक हूंदो उन सां ॻाल्हाईंदासीं पर जिते थोरो को परे वेंदो अॻिते वेंदो उन सां थोरो ज़्यादा आवाज़ में ॻाल्हाईंदासीं जिते थोरो कोई दर ताईं वियो या दर खां ॿाहिरि निकितो त पोइ उन सां लड़ करे ॻाल्हाईंदासीं ज़्यादा आवाज़ में ॻाल्हाईंदासीं जेके दर क्रास या ॿारनि गेट क्रास कयईं तो जेतिरियूं लड़ियूं कयूं शायदि कोन ॿुधंदो
असल जो आवाज में से एक तो क्या ट्रेन का मत कर दे जेड़े जेड़ी को घर वाले को पर असल से नहीं जबान संकट असल जो अंदर में ओतोई पावरफुल असल जो अंदर में ओतोई शक्तिशाली गेट को भी असल जो बयान जो कमजोर थी पर असल करे का हिचकी दिया तेरे की जबान के कल नहीं हुआ तब वो एकदम ख्याल में मुझे कोई याद करे मुझे कोई संभाले बेशक उस अगर केतरों में परे होते बेशक समय हजारे मैल परे होते एकदम असल जो ख्याल हुई फलाम याद करने तो याद करने की एकदम असली तार इंसान यानी असा जो अंदर जो पावर अंदर जो आवाज वह एतरो तो मजबूत है हजारे मैल परे वेठल इंसान के बे वो पंहिंजे आवाज़ सां जोड़े छॾियो पंहिंजो पाण सां मिलाए छॾियो एकदम ध्यान उन ॾे वेंदो आहे जेको असांखे यादि करे एकदम उन पासे ख्याल कयो ऐं जेकॾहिं उन ज़बान में अगर श्रद्धा हुजे विश्वास हुजे यकीन हुजे आस्था हुजे प्यार हुजे मोहब्बत हुजे तपोए असांजे अंदर असांजी ज़बान असांजे आवाज़ के एतिरो पावर मिलंदो आहे एतिरो पावरफुल हूंदो आहे जो आसमान में वेठल परमात्मा खे विलाहे करे धरती ते साम्हूं आणे बीहारे छॾींदो आहे तंहिंजे करे असांजी ज़बान असांजो आवाज़ बड़े कमाल जी मालिक असांखे एतिरी रहमत कई आहे जो असां इन आवाज़ सां काठ में पहुची सघूं असांखे सिर्फ़ु ॾिसणो इहो आहे त असांजो आवाज़ वेंदो कहिड़े तरह पियो आहे असांजो आवाज़ वञे काॾे थो असांजे आवाज़ जी नियत ऐं नेचर छा आहे असली आवाज की शक्ति वह केड़े तरफ लगी तंहिंजे करे असांजी ज़बान खे संभाले करे इस्तेमाल करणो ऐं ज़बान खे संभालण जो मक़सद ज़बान खे संभाल आई कोन उन में करते कोई वास्तविक कोन्हे ज़बान के संभाल जो मगर ज़बान जे वास्तव में ठहरेगा कंदी है देखो असां वो ॻाल्हाईंदा थे उहे ॻाल्हाईंदी हू छा कंदी ज़बान के संभालण जो मक़सद आहे असां पंहिंजो पाण खे संभाल असां पंहिंजो पाण खे कंट्रोल कयूं पंहिंजो पाण खे लगाम ॾियूं पंहिंजो पाण खे बहितर कयूं तंहिंजे करे ज़बान खे संभालण उहो पहिरियों स्टेज आहे वरी ज़बान में सिक श्रद्धा प्यार ऐं मोहब्बत मारण उहो वरी अॻिते कमु आहे पोइ ज़बान खे असां जहिड़े नमूने इस्तेमालु जेकॾहिं असां में सिक श्रद्धा भरींदासीं मोहब्बत भरींदासीं त पोइ ज़बान असांजे लफ़्ज़नि जी मोहताज न हूंदी आहे हक़ीक़त में असांजे भाव प्यार ऐं प्रेम जी मोहताज आहे असांजे अंदरि छा आहे उहो असांजे अंदरि सां वास्तो रखंदी आहे ॿाहिरि सां ॻाल्हियूं कंदी रहंदी आहे भई जेको बि आहे जेको सॼो अंदरि ओतिरो बहितर हूंदो ऐं उहो ज़बान में जो निकिरंदो असांजी ज़बान वॾे कमाल जी चीज़ आहे असां पोइ 1.5 साल में वेठासीं हिकिड़े पलो पवंदो औलाद जे लाइ अरदास करे अरदास करे तो
फैमिली हुई ऐसे संगत हुई अरदास कराए मुझे अरदास थी दिया सुठे में मुझे अरदास थी सुठे लफ्ज़ में मुझे अरदास थी कोई मारी हुई गरीब हुई कोठारी हुई जेका भी जेको थोरो माहौल हूंदो आहे बिल्कुलु समाज ख्याल पंहिंजो लेकिन लफ़्ज़ बि पंहिंजा ॻाल्हाइण बि पंहिंजो अंदाज़ बि पंहिंजो आयु ॿाहिरि बि थी तो जी अरदास थी और ॿियो पुछो कि भला छा चवंदा पिया मुंहिंजे औलाद जो नालो खयो से छा चवंदा पिया मुंहिंजे औलाद कोन्हे उनजी अरदास कंदा पिया मुंहिंजी अरदास थींदी आहे से छा चयो त मालिक खे चवंदा पिया मुंहिंजी अरदास थींदी आहे तो उनको भी वो अंदर को हेठ भी थी थले में भी हेठ 1.5 साल हेठ पंहिंजे करे थले भी हेठ भी थी उनको भी कर जो या सच्चा सुठा अल्लाह खे कुझु पतो कोन्हे अलाए छा चवंदा पिया अलाए छा ॻाल्हि था कनि जेके उहे चवंदा पिया बि मां बि चवंदी पई आहियां मूंखे बि औलाद कोन्हे मूंखे बि औलाद न चाहे अच्छा औलाद ज़िंदगी चया भई अलाए छा चवंदा पिया अलाए छा कंदा पिया मूंखे कोई पतो कोन्हे जेके इहे चवंदा पिया मां बि चवंदी पई आहियां मूंखे बि औलाद कोन्हे त मूंखे बि औलाद न चाहे ऐं हक़ीक़त में जंहिं अरदास कराई उनजी ॻाल्हि पंहिंजी जॻह ते हो ॿाहिरि वेठे पंहिंजो पुटु खणी करे नथो ॾेखारे यानी असांजो अंदर जो आवाज़ केतिरो कमाल जो हूंदो आहे केतिरो प्यार सां हूंदो आहे केतिरो मोहबत सां भरियल असां चऊं ज़बान हमसे मूंखे पतो बि कोन्हे अलाए छा चवंदा अलाए छा ॻाल्हाईंदा इहो बि मूंखे पतो कोन्हे अञा सम्झ में ई न पई अचे वेचारी तंहिंजे करे असां पंहिंजी ज़बान खे श्रद्धा प्यार ऐं विश्वास सां पंहिंजी ज़बान खे बहितर अंदाज़ सां हलायूं पर ज़बान सां गॾु असांखे यादि रखंदो कि असांजो अंदर ओतिरो प्यार ऐं मोहबत सां भरियल हुजे असांजो अंदर ओतिरो सिक ऐं श्रद्धा सां भरियल हुजे असांजो अंदर ओतिरो आस्था ऐं विश्वास सां भरियल हुजे आमतौर असां इंसान जेको ज़बान जी मार खाईंदा उनजो कारण इहो आहे त असां ॻाल्हाईंदा आहियूं चवंदा आहियूं पर असल चीज़ आहे असांजो विश्वास ऐं श्रद्धा असल चीज़ आहे असांजो यकीन असल चीज़ आहे असांजी मोहबत असल चीज़ आहे असांजो प्यार तंहिंजे करे असां पंहिंजो पाण खे घर में ॾिसूं त असां जो अंदर में प्यार कयो असां घर में हूंदा असां नारवा में कुछ भी कहता जितने असांखे घर में काई चीज़ सही मिलंदी आहे असांजी ज़बान कीअं हूंदी आहे सही न मिलंदी आहे असांजी ज़बान कीअं हूंदी आहे जॾहिं सही असांखे चीज़ मिलंदी आहे असांजी समझ में वॾी कमी आहे तंहिंमें सभु मिसाल आहे रोज़ घुमंदी न सभिनी जे लाइ पर असां आमतौर सां बि इहे कंदा आहियूं जेके बि आहिनि असांखे सही मिलंदी आहे असांखे उनजो अहसासु न हूंदो असां घर में उथियासीं असांखे रोटी मिली घर मिलियो खाधो पीतो मिलियो बिस्तरो मिलियो ॻाल्हाइण मिलियो सभु कुझु ठीकु आहे असांखे टेबल ते मिलियो त सभु कुझु सही आहे पर जिते असां सुबुह जो उथूं असां सिर्फ़ु बाथरूम में वियासीं मुंहुं धोए उते असां बुर्श खयूं सिर्फ़ु पेस्ट न हुजे सिर्फ़ु पेट्रोल की छुट्टी उते न पई हुजे कि ॿार खड़ी तो ॿिए पासे हुजे ॿिए कमरे में हुजे ॿाहिरि रखी हुजे उन वक़्तु असां ॻाल्हाए सघिया
भाई काले बुआ वेठा कया वेठा कयो वेले कड़ा लफ्ज़ चवंदा आहिनि असांजो पतो बि न पवंदो आहे छा छा पोइ थोरो पवंदो यानी असांखे थोरो हिकिड़ी टेस्ट न मिली थोरो कुझु पंहिंजे गिलास में या कुझु न मिलियो असां पंहिंजे घर वारनि खे ॿारनि खे मारे करे पूरो कयोसीं पर जहिड़ा लफ़्ज़ निकिरंदा आहिनि उहे बि मौत वारा निकिरंदा आहिनि कोई चङा थोरा निकिरंदा आहिनि तंहिंजे करे असांजो कोई बि चङो लफ़्ज़ मुंहं जो निकिरणु खपे ग़लति लफ़्ज़ न निकिरणु खपे असांखे को सेखारियो वेंदो आहे तो भाई असांखे टिनी चीज़ुनि जो बचणु खपे मन वचन काया टई असांखे विड़ाया भई अंदर सां बि कंहिंजे लाइ ग़लति भाव न हुजे ज़बान सां बि न हुजे ऐं जिस्म सां बि न हुजे हथुरान बि न हुजे हिन टिनी खे हिकु जहिड़ो रखियो वियो आहे जुदा थोरे रखियो वियो आहे कॾहिं बि जेकॾहिं असांजो लफ़्ज़ चङो हूंदो कॾहिं बि असांजो लफ़्ज़ कंहिंखे चङो लॻी सघे कंहिंखे बहितर लॻी सघे कॾहिं बि कंहिंजो उबतो लफ़्ज़ निकिरंदो आहे कॾहिं बि कंहिंसां निकिरंदो आहे ॿ ॻाल्हियूं त असांजी ज़िंदगी में हूंदियूं हिकु ॻाल्हि असांखे थी असां जॾहिं पढ़ंदा हुआसीं बीकॉम सरकार में 83-84 83-84 असां सरकार पहुचूं या बस में चढ़िया रोड़ी बीच में रोड़ी में बस भी थी और हिकिड़ो अॻिए चढ़ियो घुरण और हुयो ईअं कपिड़ा बि हाई क्लास जा पातल बूट शूज़ साहब चङे नमूने चङो भलो अमीर न पहुते घणा कपिड़ा पातल अच्छा आयो जीअं घुरण विञाइण बि आयो न अॻिते बि कोन वधियो और साम्हूं बस जे गेट ते बीठो सभु कुझु एॾो हाई क्लास में चङे भले अमीर जा कपिड़ा छोकिरियूं सभु उहे न हूंदा अहिड़ा पातल त किस्तो हथ ॾियोसि तो त बीह करे चवंदो आहे चवंदा आहिनि दुआ कंहिंजे बस जी ॻाल्हि कोन्हे कंहिंजे हथ में कोन्हे कंहिंजी बि दुआ कंहिं महिल बि लॻी वेंदी आहे कंहिं महिल बि कंहिंजो ज़बान लॻी वेंदी आहे इन करे मां बि दुआ करां थो मतां लॻी वञे बि अच्छा ईअं बि कोन्हे दुआ करण में तव्हांखे लॻी वेंदी न दुआ करां थो मतां लॻी वञे बि देखो इन करे कुझु ॾियो त ठीकु आहे न तव्हांजी मर्ज़ी ते लॻी वई वञे ठीकु आहे न लॻी वई त छा कयूं मां अलाए जेको बि आहे बिल्कुलु पैर हिकिड़ो ब्रेक बि अहिड़ो ॻाल्हाए त मतां लॻी वञे बि ऐं हक़ीक़त हर कंहिंखे पाण वञी करे सीखंदो त भई आहे जेको बि आहे भई जेके हुयासीं हक़ीक़त में दुआ जो बात पढ़ी करे हूंदो आहे आशीष कंहिंजी न कंहिंजी ज़बान लॻंदी आहे पर पढ़ंदा एतिरो पढ़ंदा असांजो टीचर हूंदो बचो टीचर उहो ज़बान जो ॾाढो चङो भलो सभु ॻाल्हाए ॾिठो हुयो सुठी पोस्ट ते पर कॾहिं कंहिंजी इज़त सां न ॻाल्हाए हर कोई लॻंदो भई जेको अॻो मञीसि त साड़े रखंदुसि पूरो करे रखंदुसि जेको लफ़्ज़ आयुसि मुंहं जो उहो कंदुसि असांजो ॿियो टीचर हूंदो पोइ जेको कमु हूंदो असां रखियल खे चवंदा हुआसीं मां कमु कराए ॾे पोइ जेको हल बाक़ी छा चइबो आहे त कराए पोइ जेको हुयो असांजी ॾाढी इज़त कंदो ॾाढी असां सां ॾाढो थोरो सां ई ॻाल्हाईंदा हुआसीं ॿियो सां कोई न ॻाल्हाईंदो सॼे स्कूल में ऐं जेको चवंदा हुआसीं कंदो बि हुयो पर कमु हूंदो चवंदा ॿिए टीचर खे हिनखे चवंदा ईअं सचनि में ठहंदा जेको चऊं सो ई ॻाल्हि कमु कंदो असांजी ॾाढी इज़त कंदो हिकिड़े ॾींहुं मां खे चयो ॿियो टीचर भाई सभिनी खे एॾा लफ़्ज़ ॻाल्हाईंदो आहे जेको ईंदो अथसि मुंहं में कंहिंखे कुझु न छॾींदो तूं हिनजो कमु करंदो कीअं हिन कमु करण जो तरीक़ो छा आहे जेको वरी मूंखे टीचर ते चवंदी छा आहे इहो कुदरत जो कानून आहे इंसान जेको आहे
वो सादा 24 कलाक वाली मर्जी में हुआ। 24 कलाक में अध कलाक जो होगा मालिक उनके पानी रामत की बाबा जो मुझे कम करी वजह जैसा कम करे वजह जैसा कि दुआ दे कुछ भी दे देखो भी करे अध कलाक हर इंसान के पावर होगा और अध कलाक जो पता होगा तो क्या मला है दिन जो थे रात जो थे सुबह जो थे शाम जो थे कि जिसने पहले तो आज वाला कैमल मुझे कोई पता हो नहीं ये तो कैमल उम्मा भी अध कलाक में इंतजार करना जे वाले अध कलाक चने मूड में होगा वो ओली बाल बाल कम करी होगा फिर तो मैं इंतजार कर रहा हूँ जले जले जो अध कलाक में जो बात वो जो कम करी होगा सो हकीकत में असल जितना इंसान आयु मालिक असांखे रहमत सदाई ॾींदी आहे पर अधु कलाक पोइ बि असां जो आहे ऐं पतो न आहे हू अधु कलाक कंहिं वक़्तु आयो कंहिं वक़्तु वियो कोई पतो न आहे असांखे सोचो बि सही हलो ठीकु आहे अधु कलाक असांखे पतो न आहे पर अधु कलाक में कुझु बि थी सघे जेको ज़बान जितने अध कलाक उन लफ्ज़ अपने घर में परिवार में कारोबार में माहौल में कदे जे असांजो चङो लफ्ज़ निकिरी वियो अचानक तो साम्हूं वारो मालामाल थी वियो त घर जी भरती करे किथे पहुचंदासीं पर मालिक रहमत कयो अधु कलाक असांजो अॻिचण वारो हुजे ऐं असांजो ग़लति लफ़्ज़ निकिरे त पोइ नतीजो चङो थोरे निकिरंदो पोइ उहो नतीजो बहितर थोरे निकिरंदो पोइ त घर ॿार परिवार त पंहिंजा दुश्मन पाण बणिजी वेंदासीं पोइ त पंहिंजो नुक़सानु पाण करे विझंदा तंहिंजे करे असां पंहिंजी ज़बान खे संभाले करे पंहिंजी ज़बान खे चङे नमूने हलाए करे उहो असांजो ग़लति अगर इन ज़बान जो सही इस्तेमाल कयूं तो पोइ असां सच्चे साईं जे जीवन खे ॾिसंदासीं उन जी ज़बान में जेको मुंहुं मां निकिरंदो उहो वक़्तु जंहिंजे ॻाल्हाइण सां जेको मुंहुं मां निकिरे ऐं उहो थिए असांखे ॾिसण में वह शक्ति लगे रहमत लगे पावर लगे कुछ न लगे असां कुछ भी चऊं पंहिंजी जगह पे पर जंहिंजे मुंहुं में जो जेको निकिरे उन में थिए उन पंहिंजी ज़बान खे केतिरो संभाले करे रखियो अहिड़ी ज़बान खे संभालण को सवलो थोरे हूंदो आहे असांजे ॿिए पहलू सां ॾिसो जेकॾहिं वो साईं भाई ठीकु आहे छोकिर हलंदी वेंदा जॾहिं चौकड़ ते वेंदा तॾहिं बि पंहिंजो झाड़ो उछलाईंदा साईं मुंहुं सां न चवंदा भई हे हलो जेको चवंदो झाड़ो पइजी वेंदो पोइ त रांदि हलंदी वेंदा रांदि कयो रोज़ आनंद आहे रांदि में झगड़ो थोरे हलंदो आहे रांदि खिल हूंदी आहे मज़ाक हूंदी आहे उहो साईं छोकिर ते वेठा तो आम साम्हूं ॿ वेठा जे वेंदा हिकु जो नालो जीवन ॿिए जो नालो ख़ुशी ॿई पाण वेठा जीअं जीवन जेको हुयो ख़ुशी जी ॻोठी न आहे ॻोठी करंदे हलंदी तो हिकदमि ॻोठी न आहे जोश में प्यार में रोला कंदा कि आज दुनिया में खुशी भरी हुई खुशी भरी हुई खुशी भरी हुई थी और क्या बना और यार नहीं खुशी कहना नहीं खुशी एंगरी को बारो परन खुशी जो को जीवन को थी बारी तो बारी के होनी चाहिए दुनिया में खुशी भरी हुई एने जीवन के है फायदा जीवन के है पर जीवन की जिंदगी खेड़ी वो भी तो होते जीवन सो हकीकत असली
जिंदगी में खपे असांखे जीवन जीअण में खपे। इन करे ज़बान खे संभालण जेतिरो असांजो ज़बान पावरफुल हूंदी हक़ीक़त में ओतिरो असांखे संभालणो पवंदो। इन करे असां ज़बान सां जेकॾहिं सही ॻाल्हाईंदासीं, पूरो ॻाल्हाईंदासीं, ज़रूरत वारो ॻाल्हाईंदासीं, असां हर जॻह ते इज़त पाईंदासीं। जिन ज़बान खे असांखे आज़ादु छॾे जेको वणे ॻाल्हाए आहिस्ते आहिस्ते हर को तंग थी रहे छड़ो ॻाल्हाईंदो ई कंदो छा पंहिंजे पाण को बेज़ार थी वेंदो असांजो जेको बि आहे। इन करे असां सचे साईं जे जीवन खे ॾिसंदासीं। मुंहिंजी ज़बान जो जेको ई निकिरंदो वो ॿिए जे लाइ भलाई निकिरंदी, ग़लति न निकिरंदो। कॾहिं दुनिया में सुख सां बि न रहंदा। साईं जे जीवन जे ॾिसंदासीं केतिरी घटनाऊं भगत साहिब जे साईं जे जीवन में वो बहितर उल्टियूं सभु निकिरंदी आहे। उहो ईअं थो थिए ज़िंदगी में लाह चढ़ाईंदा रहंदा। असां ॾिसंदासीं जेकॾहिं साईं जे जीवन खे ॾिसंदासीं अगरि कहीं मुंहिंजे ॿार जी पली चाढ़े छॾी तॾहिं मुंहिंजी ज़बान में उबतो लफ़्ज़ थोरे निकिरंदो। उन लाइ बेटी आहे बदवा थोरे निकिरंदी। अञा जंहिं पली चाढ़ी वो तो उनकी खुशी में शामिल थिया। उनकी औलाद ते वञी करे सभु ॻाल्हि कयूं, सभु उनखे माना। असां भगत साहिब जे जीवन में ॾिसंदासीं जंहिं माण्हू जे मुंहं में सिक्का मारिया उनखे बेहोश कयो और उनजे लाइ ग़लति रस्तो ॿुधायो तूं राज़ी थी मां पंहिंजे मालिक खे मुंहुं ॾेखारिया मां जो मुंहिंजो ग़लति रंदी करे। जे जीवन खे ॾिसंदासीं सॼे साईं खे भगत साहिब खे एतिरी घटना खां बाद में उनजे मुंहं में जो कोई ग़लति लफ़्ज़ न निकितो। अगरि असां पंहिंजो पाण खे ॾिसंदासीं थोरी घणी घर में पेस्ट में न मिलंदी। असां पंहिंजे घर में केतिरनि जो क़तल करे छॾींदा उनखे ग़लति सही लफ़्ज़ ॻाल्हाए। हिकु हिकु लाइ केतिरो चङो काॾे मुआ बि छा कयो अलाए छा छा नाला खणी करे अलाए छा छा चवंदा। यानी असांखे पावर उन ज़बान में उनखां बाद में इन करे पावर पूरी सभु कुझु ख़तमु थी वियो। पर जेतिरो जेतिरो असांजे ज़बान में पावर अचे असां ओतिरा ज़बान थींदा ओतिरो बहितर थींदा। तंहिंजे करे असांजो ज़बान ग़लति ते न हले सही ते हले। असांजे साईं जे जीवन में ॾिसंदासीं जेकॾहिं उनजी औलाद खे बली चाढ़ियो वियो तॾहिं त हुन पंहिंजी ज़बान जो आसीस कढी कोई बदवा थोरी कंदी। पर जॾहिं कई माताउनि खे चयो थी मुंहिंजे ॿार जो रिश्तो नथो थिए आसीस करो मुंहिंजे ॿार खे रिश्तो नथो थिए आहे हिकु पोटो रिश्तो ॾियण लाइ तयारु आहे तॾहिं सचे साईं खे ॿिए दफ़े ते ॾींदासीं तुंहिंजे पोटे खे लोली ॾींदासीं। या रिश्तो बि थींदो शादी बि थींदी पोटो बि ज़बान जो केॾो वॾो कमाल आहे। ज़बान जे इस्तेमाल जो असां ॾिसंदासीं जॾहिं घटना घटी ग़लति हुनजी ज़बान में थी न हली। पर जॾहिं चङी ॻाल्हि साम्हूं आई आसीस जी ॻाल्हि साम्हूं आई खोलियो रिश्तो आसीस हुनजी पर ॾही पोटो छॾियो ॿिए दफ़े विया त पंहिंजो पोटो खणी आई पोटो नूंहुं पोटो सभु खणी करे आई। तंहिंजे करे चङे पासे असांजी ज़बान हुजणु खपे ग़लति पासे असांजी ज़बान न हुजणु खपे। छाकाणि कंहिं वक़्तु बि अच्छा उन मालिक सां सभिनी खे ॾिसो अधु कलाक असां सभिनी जो आहे सही जेसि ताईं असां पंहिंजो अधु कलाकु वधायूं आसीस में लेकिन पंहिंजे अधु कलाक खे ॾिसंदासीं जेके चौपड़ आहिनि उहे त पूरा हुते उहे त न मिलिया आहिनि। जेको पावर मिलियो आहे उन सां तबाही न करूं उन सां पंहिंजो पाण खे वधायूं फलायूं फुलायूं पंहिंजो पाण खे चङो करूं घर परिवार खे माहौल खे कंहिंसां चङो हली कंहिंसां आसीस पायूं। तंहिंजे करे असांजी ज़बान घटिती न आहे असांजी ज़बान पर असांजी यादि रखणु ज़बान असांजी आहे। जंहिं ॾींहुं असां ज़बान जा थियासीं उन ॾींहुं गादी करंदासीं पोइ जाते असांखे ठहंदा
तो ये दिए तो नौकर ध्यान छूट जाते बने घुमाए ऐसा तो नौकर जेरी ऐसा लफ्ज इस्तेमाल कर मेरी जबान फिसली या मुझे मुंह में जो निकली हो मानो उनके जैसा मालिक न रहे ऐसे जड़ों का मालिक बनाए हो ही ना ऐसा नौकर तो ध्यान हुआ दीदी जी ऐसा जो है तो सब कुछ का नौकर जाता कि भाई अच्छा एकड़ी ॻाल्हि असांखे यादि रखणु खपे असांजो नौकर हुजे असां जॾहिं नौकर ते डिपेंडेंट थींदासीं नौकर जो कुझु बि न थींदो नफ़ो बि असांजो हूंदो नुक़सान बि असांजो असां ॾिसंदा पंहिंजे जीवन में काफ़ी ज़िंदगी में मोड़ अहिड़ा आहिनि न कंहिं दुकान ते कैसे जो नौकर हूंदो उहो सामान ॾिठो वठंदो रहे वो वधी करे केतिरनि खां पंहिंजा पैसा उधारे करे विच में खाई करे वेंदो आहे विच में पंहिंजो पाण खे हलियो वेंदो आहे निकिरी करे काफ़ी जॻहियुनि ते अहिड़ा मौक़ा अहिड़ा वाक़िआ थींदा आहिनि काफ़ी थींदा आहिनि घणा थींदा आहिनि हिकु ॿ न हर जॻह ते काफ़ी थींदा आहिनि भई नौकर पैसा उधारे करे सामान वधी करे पाण निकिरे मालिक खे लिखाए बि कोन ॿुधाए बि कोन और जॾहिं मालिक पूछे जॾहिं ॾिसे पोइ पतो पवंदो आहे विच में केतिरा निकिरी विया लेकिन उनजो ज़िम्मेवार मालिक हूंदो आहे नौकर न हूंदो आहे जेको वठी आयो आहे उहे पैसा मालिक खे भरे ॾियणा हूंदा आहिनि कुझु नौकर वास्तो न हूंदो आहे नौकर उनजो रखियल हो जेको बि आहे इनखे हिसाब न असां तो माण्हू खे ॾियणु तूं पाण ॼाण पहुती तो असांखे छा वञे जेको बि आहे असां पैसा वरी थोरी वठी सघंदा आहियूं की नौकर वठी करे विच में खाई वियो नुक़सान बि असांजो आहे नफ़ो बि असांजो साॻे नमूने अगरि ज़बान फिसली असांजो ज़बान फिसली साम्हूं ज़बान खे थोरी हूंदो असां सां दुश्मनी पाईंदो न असांखे इज़त ख़्यालु असांखे हूंदो ज़बान जो थोरे तंहिंजे करे कुदरत असांखे अहिड़ो बणायो जो उनजो त मालिक हो त पाण थी करे तंहिंजे करे असां जेका चीज़ चऊं या मुंहिंजी आहे तो पोइ असांखे यादि रखणु खपे हुन मालिक असां जो नफ़ो नुक़सान इज़त मान और रुसवाई शान सां कुझु असां तंहिंजे करे असांजी ज़बान असांजो आवाज़ उहो एतिरो त पावरफुल आहे जेकॾहिं ॻाल्हाए त साम्हूं वारे खे पंहिंजो अगर आवाज़ न पहुंचे असांजो आवाज़ समय हज़ारे मैल परे ताईं न सिर्फ़ु असांखे यादि कंदे असांखे कोई यादि करे इन करे हिचकी या दंद अचणु हज़ारे मैलनि ताईं कमु करे पर जेके उनजी आवाज़ में श्रद्धा विश्वास यकीन उन सचे साईं जी रहमत भरिजे त पोइ असांजो आवाज़ अहिड़ो आहे कि आसमान में परमात्मा खे बि लाहे करे धरती ते आणे करे तंहिंजे करे उन आवाज़ खे असां संभाले करे रखूं खे बणाए करे रखूं ऐं बणायूं बि जीअं सचे साईं चयो त कॾहिं बि उनजो उबतो इस्तेमालु कॾहिं बि न हुजे कुझु बि असांखे ग़लति ज़बान कंहिंखे कुझु न चवे बेशक साईं एतिरी घटना थी ॿार जी घटना थिए मूंखे थी बि छा सघंदो आहे ॿार खे भली चाहे छॾे पर उनजी ज़बान उन वक़्त बि आसीस सां निकिती उबती न निकिती पर जॾहिं आसीस जो वक़्तु आयो तो उन वक़्त जो बि आसीस कई गुना वधीक हुयो रिश्तो पर मिलियो कोठो इन सां कुझु मिलियो जॾहिं सॼी ज़बान जो जेको आवाज़ निकिरे उहो हितकारी हुजे बहितर हुजे तंहिंजे करे ज़बान जो इस्तेमालु मान करे पंहिंजे घर जो छो मिसाल उनके साथ पेस्ट न हूंदी आहे के बाद पोर्शन हूंदो आहे के बाद साबुण हूंदो आहे हल्की चीज़ मां घणा ॻाल्हि मां खणाईंदा त असांजी थोरी का चीज़ हूंदी आहे असां मुंहुं जो एतिरो कुझु भुल थियो निकिरी वियो पर असांजे मुंहुं जो अगरि उहो लफ़्ज़ जेके उबता आहिनि उनखे थोरो थोरो सुठो करे छॾियो असांजो प्यास पेस्ट खणी वठे या गोरी वठी वठो तो फ़र्क़ु थोरे पवंदो ॻाल्हि पई ख़तमु थी वेंदी दम थोरे रखे अहिड़ा ताला छो थिए तंहिंजे करे जेके लफ़्ज़ असांजा उबता निकिरंदा आहिनि उन में हक़ीक़त में दम न हूंदो आहे लेकिन जेके सुबता निकिरंदा आहिनि न वॾो दम पर उबता लफ़्ज़
अगर कॾहिं वो अगजड़ जे माल हूंदी आहे पोइ ऊंधो करे छॾींदो आहे, असां उनको बचाव करियो। जी चयोसीं अधु कलाक असां सभु ॼमूं पई आहे, कंहिं वक़्तु बि ज़बान केॾी लॻंदी आहे। जो हुन फ़क़ीर में ॻाल्हि ते कोई यादि आहे, जंहिंजो मथां लॻी वञे उन में दवा मां कंदो दवा लॻंदी वञे चए ई न वेंदा जो बि कंहिंजो दुआ बि कंदो त मथां लॻी वञे। असां कोई ज़बान कंहिं महिल लॻी वञे असां अहिड़ो लफ़्ज़ छो करियूं जेको असांखे परेशान करे छॾे। जेकॾहिं मथां बि लॻे उहो चङो ई लॻे। इन करे असां न ॼाणंदा वञूं थियूं न ॿोलियूं ऐं कॾहिं बि ॿार बि चवंदो हुओ कॾहिं बि चवंदो अड़े शल मुंहुं अछो थिए, कॾहिं बि थो थिए मुंहुं कारो थी वियो मुंहिंजो लफ़्ज़ थो करे पई आहे। कंहिंसां गुस्सो बि हूंदो आहे, कंहिंसां कुझु बि ॻाल्हाईंदा हुनखे असां अड़े शल मुंहुं अछो पवे शल ख़ुशबू माण्हू कॾहिं कंहिंखे हुनखे लफ़्ज़ वञी करे ग़लति लफ़्ज़ सां न ॿुधो पर जेके बि तंहिंजे करे असां थोरो लफ़्ज़नि खे बहितर कयूं, हक़ीक़त असांजो जीवन बहितर थी वियो, असांजी ज़िंदगी बहितर थी वई, असां प्यार सां मानी कयूं ऐं मालिक असांखे एॾी वॾी रहमत कई आहे, हुनखे एॾी सुठी ज़बान ॾिनी आहे जेका उन मालिक सां मिलाए छॾे त पोइ असां हुनजो सही इस्तेमालु कयूं। ऐं जॾहिं असां सचे साईं जे जीवन खे ॾिसंदासीं निर्णय में ध्यान में पर वो एक अंग अलग अलग थी गए यानी पंहिंजे पाण खे बिल्कुलु में लीन करे छॾींदा उन वांगुरु थी विया। तंहिंजे करे असां पंहिंजी ज़बान खे बहितर करण जे लाइ हक़ीक़त में असांखे पाण खे बहितर करणो पवंदो ऐं पाण खे बहितर करण लाइ असांखे पंहिंजो पाण खे उन सचे साईं सां जोड़णो पवंदो। यानी हर रोज़ कुझु पंहिंजो नाम ध्यानु सिमरन असां ज़रूरु कयूं। जॾहिं कुझु वेही करे ध्यानु कंदासीं कोन जो रहमतूं दुआसी सां असांखे मिलणु शुरू थी वेंदी ऐं जॾहिं असां नाम जाप सिमरन कंदासीं असांजी शक्ति पैदा थी वेंदी, गुणनि ते अमल करण जी आदत वधंदी। जॾहिं ध्यान सां उनजी रहमत मिलंदी, नाम सां उनजी आसीस मिलंदी ऐं असां वधणु शुरू कंदासीं त पोइ असां वधंदासीं, हलंदासीं संसार में हलंदासीं पर जेको चङो ॻाल्हाईंदासीं चङो कंदासीं उनजो फल असांखे संसार में सुख ईश्वरु शान मान सभु कुझु मिलंदो ऐं जेको उनजो जाप कंदासीं हर स्वर्ग जा द्वार खुली वेंदा आहिनि, लोक ऐं परलोक धरती ऐं आसमान ॿई असांजा हूंदा, ॿिनी जॻहियुनि ते असां सुखी हूंदासीं, ॿारनि जी रहमत हूंदी, सदाई हूंदी, आसीस में मिलंदासीं। स्वाती शुक्र उन सचे सतगुरु का उन ईश्वर का इहा ई ॻाल्हि जा अरदास आहे त पाण सभिनी खे अहिड़ी सुमत ऐं रहमत बख़्शे कि उन सचे साईं जे नाम ध्यानु सिमरन सां जुड़ी करे जेतिरो पावरफुल ज़बान ऐं पावरफुल आवाज़ उन असांखे ॾिनो आहे असां शायदि हमेशह उनजो सदुपयोग कयूं, हमेशह उनजो सही इस्तेमालु कंदे पाण बि सुखी रहूं, हर हिक खे सुख ॾींदा। स्वामी शुक्र में सभिनी भाउरनि भेनरूं उन्हनि सभिनी सजणनि जिन सत्संग जो आयोजन कयो, उनमें कंहिं क़िस्म जी शेवा कई, शामिल थिया, सो सभिनी खे पूज्य डैविड साहब सन सतराम धाम राणकी साहब के तरफा आशीर्वाद शुभ